राम राम जी सारयां ने, दिव्या बावता चैनल में आपका स्वागत है। ठीक ठाक हो सारे? उम्मीद करूँ बढ़िया होगे, तो हम तो सारे ठीक ठाक हाँ। तो जी आज बात करांगे कि भई लुगाई के चार रूप हो हैं। तो भैया आपने बेरा जनवरी में छुट्टी पड़ी, तो बालकां की छुट्टी पड़ी थी, मैं भी घरां जा रही थी। तो कोई गुआंढी गाम का बालक आया मेरे पापा धोरे, बताण लग गया कि भई दादा न्यू न्यू पंचायत है, आपने आणा पड़ेगा। तो उस भाई ने बताई कि भई 5 साल हो गए मेरी शादी ने, भाई वा साल भर भी अड़े नहीं रही है। भाई आवे है 6 महीन्यां में, 4 महीन्यां में, भाई जिब भी तो वा लड़ाई दंगा कर, थाने तहसील कर, 2-4 दिन में वा लेबर भाई फिर पुलिस ने बुला ले, तो महीने में रहणा पड़ जा, तो दो बार वा पुलिस बुला ले है। तो ज्यादातर वा लगभग अपणा घरां ए न्यू ए रहवे है, म्हारा न्यू ए खांडा बाज रहा है। दो बालक तो जरूर हो गए, पर वा आज तै अड़े 6 साल में 1.5 साल भी पूरी सूरी ना रही होगी। तो वो घणा दुखी हो रहा था भाई। तो मेरे पापा उसका हौसला देण खातर बोले, बैठ जा भाई, तने एक बात बताऊंगा। तो भाई बेरा है आपने भाई, उसकी भी कोई कहाणी सुनेड़ी थी, बड़े टाइम की बात है या, पहले पुराणे टाइम में न्यू होया करता। अक भई बेरा आपने पीसे का टोटा तो सबके होया करता। तो कोई भी के करया करता कि भई जिब भी अपणी छोरी भी ब्याहणी होती तो थोड़े मोटे पीसे ले लिया करते। तो अरे भाई कईयां की मजबूरी हो जाती। तो के होया कि एक बार एक कुम्हार अर कुम्हारी थे, तो उनके एक छोरी थी। तो भाई घर में थमने बेरा खर्चे तो 70 हो हैं। तो कुम्हारी कहण लागी, भाई मेरा तो घर में खर्चा कोनी रह रहा, क्यूकर के गुजारा हो। तो वा कहण लागी भाई कुम्हार तै, भाई किमे जुगाड़ कर। तो वो न्यू बोल्या, भाई सोचूं हूँ किमे विचार। सो उसके दिमाग में आई कि भई मैं तो छोरी का रिश्ता कर आऊँ। तो उसने के करया, छोरी का रिश्ता कर आया अर भाई उठै तै थोड़े मोटे पीसे लिया, भाई मैं तो गरीब हूँ भाई, खाणा खर्चा का किमे जुगाड़ भाई जो लागे वो आप मन्ने दे द्यो। होया कि भाई वो रुपये जो लिया था वो 6 एक महीन्यां में लाग गए, अर फिर वो ए दिक्कत फिर माच गी भाई, पीसा फिर खत्म हो गया। तो वा फिर कुम्हारी कहण लागी, भाई न्यू अपणा घर आळे तै अक भाई पैसा तो फिर खत्म हो गया। तो भाई उसने के करया, वो दोबारा गया, फिर वो दूसरी जगह किते और जगह जाके रिश्ता कर आया। न्यू भाई करता भाई फिर 6 एक महीन्यां में फिर वो खर्चा खत्म हो गया। फिर बोल्या भाई इब के करां, फिर वो फिर गया, वो किते और तीसरी जगह तै भाई पैसे ले आया। न्यू करता करता भाई उसने के करया, वो चार जगह तै अपणे छोरी के पैसे ले आया, अर छोरी भाई उसके एक। तो होया कि भाई आपने बेरा भी पैसे देड़े भी, न्यू भी नॉर्मल बालक जवान हो है, तो दाब तो अगले दे हैं भई रिश्ता कर। तो कही भाई उनने भाई न्यू न्यू रिश्ता करो। तो वो चारों जगह जाके भाई एक टेम टेक आया भाई, फलाणी भाई फलरिया दूज भाई जो भी भाई कातिक भाई जो भी कोई एक टाइम उसने टेक दिया साहब का। अक चारों दिन भाई चारों जगह तै बरात एक के दिन आ गई भाई गाम में भी, चार जगह साई दे के आ रहा तो चारों जगह तै बरात एक के दिन आणी। फिर होया के गाम बतलाया कि भाई छोरी तो कुम्हार के एक, अर भाई न्यू न्यू भाई इसने साई दे राखी भई बरात आ रही चार। फिर भी भाई बोल्या सोचे आप ही ने के मतलब भाई वो अपणा आप सुलटेगा। तो कुम्हार ने सोची भाई छोरी तो एक, करीब चारां का के ब्याह और के जवाब द्यूं। तो भाई बड़ा आदमी, समझदार आदमी था, तो सोच विचार हो के वो तो न्यू बोले लिकड़ पड़या। न्यू बोल्या भाई मैं तो फांसी खांगा। चालता चालता गया तो बन में एक शिव जी भगवान प्रकट होए, भाई वो भगत था शिव जी का। बोल्या भाई क्यों, के सोच विचार में पड़ रहा है? बोल्या सोच विचार में के वे भाई न्यू न्यू बणी मेरे में तो भाई खर्चा खत्म हो रहा था, मैं तो चार जगह तै खर्चा लिया अर छोरी तो मेरे एक, अरे मैं तो फांसी खांगा। शिव जी बोले भाई चलो मेरे साथ, मैं करूंगा इस बात का समाधान। वो गया आगे से, शिव जी उसके साथ गया। तो भाई आपने बेरा है शिव जी तो सृष्टि रचणिये हैं, उसमें भाई के कमी। जिस तरह वो दोनों गाम में भाई एंट्री करी उनने, तो एक कुत्ती पागी तो उस पर चुन्नी गेर दी, तो भाई वा लुगाई का रूप ले लिया कुत्ती ने। आगे से चाले तो भाई एक गधी पागी, उस पर चुन्नी गेर दी, तो भाई उसने भी, वा भी छोरी का रूप ले लिया। भई वो तो शिव जी भगवान थे, कुछ भी कर सकें थे। आगे गए तो भाई आगे एक बिल्ली मिल गई, उस पर कपड़ा गेर दिया, भाई वा भी छोरी बन गई। उन तीनुआं ने वे लेते अपणा गेली आए, एक कुम्हार के पहले छोरी थी, चारुआं का भाई, चारू छोरी होगी, उनका ब्याह कर दिया। ब्याह कर दिया तो भाई आपने बेरा है कि ब्याह करया पच्छे जिब वे आगे गए, भाई छोरी गई, ले गए भाई अगले फेरे फारे कर दिए। तो उनमें तै भाई, तो आपने बेरा भी जो कुत्ती थी वा तो कुत्ती आली हरकत करे, जो बिल्ली थी वा बिल्ली आली हरकत करे, और भाई जो गधी थी वा गधी आली, और जो लेडीज थी वा लेडीज वाली हरकत करेगी भाई। होया के छह एक महीन्यां पछे भाई कुम्हार ने सोची छोरियां का बेरा ले आऊं। तो भाई च्यारूं एक के लाइन में न्यू पड़्या करती भाई, एक के जगह तै भाई 2-2, 4-4 किलोमीटर कोस का फर्क था। तो शुरुआत में होया के उसका जाणा का पड़ गया वास्ता भाई गधी के। तो जानती है किसी चाह पाणी उलाणे पे उलाणे, सासू भी चिपट गई, सुसरा भी, बटेऊ भी, अक भाई तेरी छोरी तो इसी है, चाहे हम किमी बणा ल्यो, इसने फेर भी जाके पड़ोसियां के खाणा। अर भाई कितना किम्मी कर द्यो इसने, डक डक हांड्यां बिना भाई रंगत कोनी आवै। कह्या करें ना भाई, गधी तो कुरड़ियां पे रंजै, वा बात भाई, उलाणा आळा काम करणा उसने। फेर भाई दूसरी बार भाई उलाणे सुलाणे सुण साण के, अर भाई वो तो चाल पड़्या, आगे गया आगली के। तो भाई उठै पड़ै थी भाई कुत्ती का घर। तो भाई जानती वह उलाणे सुलाणे, भाई तेरी छोरी न्यू करै, तेरी छोरी न्यू करै, कितना ए कर ल्यो भाई, कितना इसने अच्छा बोल्यो, कितना ए राजी बोल्यो, इसने सारा दिन भो भो करणा। क्योंकि भाई उसमें लक्षण थे वह कुत्ती आळे, वा के छोरी थी, कह्या करें ना भाई लक्षण तो जूणी के रहेंगे। फेर भाई बात होया के उलाणे सुलाणे सुण के किसे चाह पाणी उठै तै भी चाल पड़्या। आगे गया तीसरी बार बिल्ली के। भाई जो छोरी थी वा थी तो बिल्ली ए, जूणी तो उसकी बिल्ली की थी, हरकत तो वह। उठै भी गया तो वह भाई उलाणे सुलाणे, भाई किसी छोरी दी तन्नै, न्यू कर दिया, म्हारा तो नाश कर दिया। भाई खूब भंड के बगा दिया, वो कसर नहीं छोड़ी। भाई जै किम्मे भी हो म्हारै, भाई दूध छोड़ै नै, घी छोड़ै नै, सब किम्मे खा ज्या, अर फेर भूखी की भूखी। क्यों वा बिल्ली भाई, आपनै बेरा हरकत तो उसकी बिल्ली आळी, भाई बिल्ली तो बिल्ली होगी। अर फेर भाई वो होया के उठै तै भी उलाणे सुलाणे चल के सोच्या भाई इब छोरी का तो बेरा ले आऊं भाई, वा उसकी छोरी तो वा ए थी। आगे गया तो भाई आगे भाई रिश्तेदारां ने आओ बैठो, भाई खूब सेवा पाणी, खाट बिछाई, दाऊ बढ़िया सेवा पाणी करी, क्योंकि भाई वा जो लुगाई की जूणी में उसकी छोरी तो वा लुगाई थी, उसकी हरकत तो भाई सारी लुगाई आळी थी। तो जिब्बे न्यू कह्या करें कि भई जो इब ये चार घर हैं, तो चारां मतलब घर लगा ल्यो या चार लुगाई लगा ल्यो, उनमें तै तो एक कुत्ता बिल्ली, एक तो कुत्ती, एक गधी, अर भाई एक जो बिल्ली, अर एक लुगाई का रूप है। तो आपनै बेरा है कि भई देखो, अब कितने थाणे तहसील सब किमे भाई चाल रह्या है कि रोजे कोर्ट केस, भाई क्यों चाल रहे हैं ये? क्योंकि इनमें तै लुगाई का रूप तो चारां में तै एक एक का पड़ै है। तो कोई भाई या कहावत थी तो इसमें मन्नै बता दी। तो इसमें भाई लुगाई में सारी लुगाई आ ली, कोई स्पेशल आप पे ना लियो। तो ये ज्यादा भाई कांस रोज थाणे तहसील चौकी केस, भाई आपनै बेरा कितना उल्टा सुल्टा सिस्टम चाल रह्या है। तो ये तीन जो एक भाई गधी अर जो कुत्ती अर बिल्ली, इन तीनां का ज्यादा लड़ाई होवै है। जो लुगाई है वा तो अपणा घर सुथरी ढाल बसाई बैठी है। आप बताइयो इस बारे में आपकी के राय है। वीडियो पसंद आवै तो लाइक करियो जी, कोशिश करांगे थोड़ा हा बेहतर करण की, शुरुआत का काम है। सपोर्ट बणाए राखियो। तो ज्यादा ये लड़ाई दंगे भाई न्यू है, या बात फेर मेरे पापा ने बताई। फेर भाई मेरी तो हांसी भाई खूब छुटी, वो छोरा भी हांसण लागे, बोल्या, "दादा, या बात तो कति कति क्लियर सही तन्नै म्हारे पे कह दी।"